नमस्ते गर नमस्ते गर्दै नमस्ते मलाई मलाई पनि मामालाई नमस्ते गर्दै उतै त मामालाई नमस्ते गर्दै रोटी रोटी नमस्ते रोटी नमस्ते नमस्ते हाँसी दे बाबा हाँसी दे खोइ मलाई मामालाई खोइ नमस्ते गर मामालाई खोइ नमस्ते गर न यता मामालाई नमस्ते गर छोरी ओइ त हनुमान मुख बनाइदेऊ नि त हनुमान मुख बनाइदेऊ एकपल्ट यसो माया गर्छु हनुमान मुख बनाइदेऊ